तो संगवारी, अभी खातू मिलाथन। बिकट फोड़ डरे हे काका। तो संगवारी हो, पहुँच गेन खेत। अब धान मन ल उतारत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं वर्मा के एक नया व्लॉग वीडियो में सब मन के स्वागत है संगवारी हो। तो सुप्रभात सबला, गुड मॉर्निंग। तो संगवारी हो, हमन जात हन अभी ओनारी करे बर जाबो धान ला। आज से स्टार्ट करत हन संगवारी हो, ओनारी करे चालू करत हन। तो आज से ओनारी करबो संगवारी हो। ये वाले जो प्लाट है संगवारी हो, ओला पहली करबो। तो अभी सुबह टाइम में संगवारी हो, अभी धान वाला पूरा मिलाना है, खातू मिलाना है और उपचारित भी करथन। तो देखाहूँ संगवारी हो आप मन ला, सुबह खपरा छाला है, देखो हमर घर। बिकट फोड़ डरे हे काका। चल चल ले। पूरा बेंदरा कुत्थे डाल ले भैया, झिल्ली डाल के छाप है। एदे वाले ज्यादा फूटे है, ये कोना मन है। बने झिल्ली है मोटा। खपरा भी फूटे तो ओतेक नहीं चूहे तहन। मूंग के सेती वइस का ए साल ज्यादा सबे गांव हवे कथे बेंदरा। जंगल हाथ तो कहीं नहीं मिला, सीधा उतर के सब। हैं? जंगल हाथ तो कहीं नहीं मिला। तो देखो संगवारी, पूरा फूटे हे मन ह, ये तो पूरा छाप। नहीं का त इंचे कहाँ आत रहिस हे, कभू नहीं आत रहिस हे, ओतेक हम कभू नहीं देखे रहेन, कैसे का? हैं? हाँसत नहीं रहेन, मतलब हमर गांव बने हे नहीं आय, ऐसे कहत रहे। दूसर गांव कैसन पूरे गांव में आथे कि कहां का? हाँ। तो हमर गांव ठीक, ये तो तुम लोग क्या नहीं आ बस। अरे, डहन ऐसे आए, ऐसे। अब सीधा यहाँ से आके ना, ऐसे जाए डहन ले। वो मन माड़े फोड़े भैया कुछ कुछ ले। अब एकदम चूहे, पूरा पानी गिरिस ना, तब पूरा नीचे पूरा चूल्हा उल्हा पूरा गंजिल के बे, तैहल के बे, पूरा मड़ाक रखे रहिस हवे, तब हल चूहते चलिस जगह जगह। अच्छा, काम करी भैया। तो संगवारी अभी छावत हे खपरा, तो चलथन अभी खातू उतू ला फोड़थन, जम गए हे। फोड़ के मिलाही संगवारी हो, मिलाए के बाद फिर भरबो। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। देखो खातू मिलात हन, उपचारित करे हन थोड़ा से। चलत संगवारी हो, जात हन अभी सुबह के टाइम में। ओती ले उल्टा रापा मारिस हे। चलत तैयारी है साथ में। सुबह 6 बजने वाला है। पोहा बनत संगवारी हो, पोहा बनत नहीं भैया, बन गया। ये देखो, पोहा बन गए है। अब जाबो ते संगवारी हो, 3-4 बजे तक लगही। शिवाय नहीं उठे अभी सो के। तब चाबी धरो, पानी वानी डालन ट्रैक्टर में। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, निकल गए ओनारी करे बर। देखो धान वान पूरा लोड हो गए, पूरा फुल्ली। और देखो संगवारी हो, यहाँ की ओनारी है। बहुत आधा बीच में पहुँच गए खेत के। कपिल जाते कैसा रास्ता है उधर। कितना पान करथों मैं ओनारी, कितना कितना दाना है। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, पहुँच गए खेत। अब धान मन ल उतारत हन, नोहर भैया भिड़े हे, फिर उतारन लगत हे, एक ठो बलवा में रखे हैं। देखो संगवारी हो, लेवल हुए है। तो चला संगवारी हो, काम लगातार, गाय मन पूरा बिछेल रहे हैं। ये लो उतार, उतारन लगो का? के ठन उतारबो मैं? दो ठो? के ठन उतारबो? लेन चल, दो ठन ला उतार देथन, दो तीन ठन ला, तीन ठन ला। तीनों ला? बादर ढाके संगवारी हो, देखो काला काला दिखत हे। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू, पूरा अंत तक देखू वीडियो ला, कैसे बनाथों ला मैं दिखाऊँ आप मन ला। और साथ में संगवारी हो, एमे कैसे ओनारी बनथे, उहू ल देखहू, कतना अच्छा से बनथे। लेबल वाले, वो बिना लेबल वाले में, तो उहू समझ आ जही आप मन ला। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। एक ठो बस उतारत हन, ओदे वाले ला कट्टा ल उतारबे, नहीं, बोरी बस ल उतार दे एक ठन, हो गए। खेत में ओनारी चालू हो गए हे और अभी नोहर करत हे, चेक करके जाहूँ। तो देखो संगवारी हो, कितना पानी गिरत हे। पीछे में ऐसे बांधे हो संगवारी हो, कितना पानी गिरा संगवारी हो, देखो। तो बिल्कुल ऊपर ऊपर में जात हे, कोई कोई में दिखत भी हे। अभी करत हे संगवारी हो, तीन बार ऐसे। और बहुत बेहतरीन ओनारी करत बनथे सन। पीछे से पूरा बांध दे हे, देखो। पाइप छोटे पड़िस तो पीला पाइप डाले हे। तो चलत हे संगवारी हो, ओनारी हो, अउ आप मन ला दिखात हो कितना गहराई में होना चाहिए। तो देखो संगवारी हो, कहाँ हे गा बीजा? हाँ, ये दे। दिखत नहीं हे। रुकिए, मैं दिखात हूँ, नहीं हे का। छोटे छोटे बीजा देखो संगवारी, इतना गहराई में रहना चाहिए, 1 से 2 इंच के अंदर ही रहना चाहिए। ज़्यादा अंदर जाही तो निकले बर थोड़ा सा तकलीफ हो जाथे। अउ ये ह कितना भी पानी गिरही, खराब नहीं होय बीजा ह, बिल्कुल मतलब तोपाना बस चाहिए। अउ ज़्यादा जैसे गहराई से ओनारी कर देबे तो फिर निकले बर तकलीफ हो जाथे। तो बिल्कुल ओकर ऊपर नीचे वाले ला हाथ में पकड़ के रखे करो, सेट करके रख दो तो वो अच्छा है। सेट करके रखो तो ओकर से फ़ायदा ये है कि एकदम एक लेवल के बराबर ओनारी होही संगवारी हो। कोई कोई मेर दिखही तभो ले चलही, काबर खराब नहीं होय। अउ हो सके तो उपचारित करके या 505 हो गए या कोई कीटनाशक दवा करके इसे करूँ तो ओकर से काहे बीजा खराब नहीं होय। अगर हे करे के मन त, अउ नहीं है तो नहीं करूँ तभो ले चलही, लेकिन करना उचित रहिथे, काबर ऊपर से कीड़ा वीड़ा नहीं खाए। देखो चलत हे अभी। ये मेर माढ़े धान, एक ठो बोरे आय संगवारी हो, एक ठो घर वाले बोरे, और दोनों के लाइन नहीं है अभी, खत्म हो गया है लाइन, कहाँ से बिगड़े हे। तो अभी तरफ संगवारी सेट करके दे दे, बाद में काम में कर दूँ। मैं संगवारी हो 25 से 26 किलो तक ओनारी होथे। अगर पुराना बीज है तो 30 किलो भी डाल देथों, लेकिन 25 किलो ठीक रहिथे। अगर पुराना है 2-3 साल तो 30 किलो डाल सकथो, और नया है तो एकदम फ्रेश लेहू त 25 भी नहीं लगे, 22-23 में हो जाथे। देखो धान भी पड़े ऊपर ऊपर में। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, अभी है समय दोपहर के 1 बजे, ओनारी करत करत संगवारी हो यहाँ तक आ गए हैं। देखो अब एक डोली, एक दो और तीन ठो पाँच और ये छठवा, अब छः ठो बचे संगवारी हो, एकर करके। और लगातार ओनारी चलत है संगवारी हो, बहुत धूप निकल गया। और धान के नाम में एदे बचे एक बोरी, और हल्का सोते में बचे संगवारी, देखो दिखा देता हूँ ये वाले, इतना धान बस बचे। सीडिल में थोड़ा सा धान हो गए संगवारी, ओकर बाद निकलबो। अउ टाइम मिल जाही त आज जाबो, नहीं मिलही तो कल वो साइड जाबो ओनारी करे बर। तो अभी लगातार काम चलते छे संगवारी हो। पोहा घर ले धर के नाले रहे, बचे रहिस थोड़ा सा, ते अभी खाए संगवारी। पानी डब्बा, पानी भी खत्म, सब बोरी खाली वाले। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, हो गए फाइनल। 3 बजे से 3 बज के 5 मिनट और सामान ला लेना है अब। चाबी कहाँ हे? चाबी में धरे हे नान ला। तम धूप हे संगवारी हो। हाँ। अब चलबो संगवारी हो घर। हो गए फाइनल एती के हा, हम साइड बच गए हैं। देखो पूरा ट्रैक्टर पूरा धुर्रा हो गया, इंजन मन ह पूरा। फिर चला संगवारी हो, 7 बजे के, आधा एक घंटा बस बंद होए, ओकर बाद कंटिन्यू चलते रहिस हे। हवा भी चालू हे थोड़ा थोड़ा, घाम हल्का से कम हुए हे लगत हे, लेकिन तो जा संगवारी हो घर में।